राम जी, केह् हाल चाल ऐ तुं'दा सारें दा? हीखी ऐ तुस सारे नरोए होगो, सत्थे साने होगो। नमें ब्लॉग च तुं'दा सारें दा मलाल ऐ। डुग्गर सीरीज यूट्यूब चैनल उप्पर, फेसबुक पेज उप्पर, इंस्टाग्राम उप्पर जुड़े दे र'वेओ। अज्ज तुसेंगी नमां ब्लॉग, नमीं लोकेशन दस्सने दी पूरी कोशिश करगे। एंड तक्कर इस ब्लॉग दे बिच जुड़े दे र'वेओ। पुज्जी गे जम्मू तवी दे रेलवे स्टेशन दे कोल। एह् तुस दिक्खी सकदे जम्मू तवी दा रेलवे, करी ओड़ेआ जम्मू तवी दा रेलवे स्टेशन। हून अस अंदर लंघी गे, किश चिरै बाद ना रेल बी औने आह्ली ऐ साढ़ी। ते दिक्खने आं अग्गें केह् बनदा। रेलवे स्टेशन, एह् तुस जम्मू तवी दा रेलवे स्टेशन दिक्खी सकदे। प्लेटफार्म नंबर 1, 2, प्लेटफार्म नंबर 3। ते हून अस इत्थुआं चढ़ा करदे आं प्लेटफार्म नंबर 3 उप्पर साढ़ी जेह्ड़ी ऐ ओह् रेल। हून अस चढ़ी गे इस प्लेटफार्म उप्परा, जा करने आं प्लेटफार्म नंबर 3 उप्पर। किश मिंटें दे बिच, सकैंड दे बिच रेल औने आह्ली ऐ। एह् आई गेई मित्रो रेल, एह् साढ़ी रेल ऐ। इस रेल ने असेंगी जम्मू पासेआ इंदौर गी लेइयै जाना ऐ और इस रेल दा नाम ऐ मालवा एक्सप्रेस। एह् डायरैक्ट ट्रेन जंदी ऐ अंबेडकर नगर बिच होइयै, मतलब लास्ट जेह्ड़ा स्टाप ऐ नुहाड़ा अंबेडकर नगर ऐ, ओह्दे कोलू पिच्छें इंदौर दा रेलवे स्टेशन ऐ। और रश दिक्खी सकदे तुस, किन्ना रश ऐ, इन्नी भीड़ ऐ कि पुच्छो गै मत। साढ़ा कोच पिच्छे ऐ, इं'दे कोचें बिच साढ़ा कोच ऐ। एह् तुस दिक्खी सकदे, रेल मती गै जैदा लम्मी रेल ऐ, ओह् सुपर फास्ट। पुज्जी गे लुधियाना, एह् लुधियाना रेलवे स्टेशन ऐ। तुस इत्थै भीड़ बी दिक्खी सकदे, लोक दिक्खी सकदे। ओह् दूई रेल रुकी दी अंबरसर जाने आह्ली, एह् अंबरसर जाने आह्ली रेल ऐ। एह् तुस दिक्खी सकदे लुधियाना। फाइनली इंदौर पुज्जी गे। इंदौर दा रेलवे स्टेशन, एह् कोच इत्थुआं उतरे। हून अपने ठकाने उप्पर जा करदे आं। एह् मेरे पिच्छे झोला, समान। एह् दिक्खो साढ़ा रियासी दा पुल, इत्थै बी इंदौर बिच बी मशहूर ऐ। पापा चलेआ हून बल्लें बल्लें बस स्टैंड। धुप्प बड़ी ऐ, गर्मी बड़ी ऐ, एह् लूह् कड्ढा दी ऐ। हून अस पुज्जने आह्ले आं बस स्टैंड कोल। में परतियै पिच्छे बापस, ओह् साढ़ा रेस्टोरेंट, उत्थै अस रुट्टी खाद्धी। में रुट्टी निं खाद्धी, रुट्टी इस बास्तै निं खाद्धी, में बगैर न्हाते धोते रुट्टी नेईं खलोंदी ऐ। हून आया थोह्ड़ा इत्थै मार्केट चक्कर लाने गी। एह् इंदौर दा बस स्टैंड ऐ, समझी लैओ तुस। इत्थुआं इक लैती बेल्ट, में आखेआ चल मित्तर बेल्ट लेई लैन्ने आं। हून चले आं बापस परतियै। फ्ही असें इंदौर बस स्टैंड दा इक कीता रिक्शा, आटो, क्योंकि तुसेंगी पता ऐ कि इत्थै आटो, रिक्शा, ओला, मतियां गै जैदा गड्डियां चलदियां न। बाकी आखो कि सिटी बिच, शैह्र दे बिच तुसेंगी ना मैटाडोर लब्भनी ते ना लब्भनी बस। लम्मे रूट उप्पर तुसेंगी बस्सां गै लब्भनियां न, मैटाडोरां ओह् बी निं लब्भनियां। फ्ही असें आटो आह्ले भाइये गी पुच्छेआ, असें जाना हा होटल जेह्ड़ा साढ़ा बुक होए दा हा, उस होटल दा नांऽ हा मेरे ख्याल च अमर, इ'यां नांऽ हा किश। ते फ्ही अस इत्थुआं चली पे। एह् तुस दिक्खी सकदे, इत्थुआं दा होटल जेह्कड़ा ऐ किश दूरी उप्पर गै हा, कोल गै हा, कोई दूर नहा, कोई 3-4 किलोमीटर दी दूरी उप्पर हा। फ्ही असें तुसेंगी दस्सेआ कि इत्थुआं दा जेह्ड़ा नज़ारा ऐ, हाईवे, फ्लाईओवर तुसेंगी दस्से, सिटी दस्सी, तुस सिटी बी दिक्खी सकदे। आखर बेल्लै अस पुज्जी गे होटल आराम बिच। आराम होटल हा साढ़ा। अगला भाग तुसेंगी दिक्खने गी थ्होई जाग। जुड़े दे रवेओ।